A'udhu billahi minash shaitanir rajim. Bismillahir rahmanir rahim. Dear students, Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuhu. Welcome back to the chapter Stars and the Solar System for class 8th, subject Science. Today's topic is phases of moon. मून के जो फेजेस हैं उसके बारे में हमें आज पढ़ना है. मून जो है, मून इज़ अ नेचुरल सैटेलाइट. मून इज़ अ नेचुरल सैटेलाइट. ये एक कुदरती सैटेलाइट है. इसकी खुद की लाइट नहीं है. मून डज नॉट हैव इट्स ओन लाइट. इट रिफ्लेक्ट्स द सनलाइट फॉलिंग ऑन इट. ये असल में सन की जो लाइट है इस पर पड़ती है तो वो हमारी तरफ रिफ्लेक्ट हो जाती है, तो हमें चांद दिखाई देता है. जिस तरीके से आपको ये नोटबुक इस वक्त दिखाई दे रही है, एक्चुअली इस नोटबुक की खुद की लाइट नहीं है. ये इस पर लाइट पड़ रही है, चाहे आफताब की लाइट पड़ रही है या लैंप की लाइट पड़ रही है, तभी हमें ये नोटबुक दिखाई दे रही है. इसकी खुद की लाइट नहीं है. इसी तरीके से जो चांद है, चांद की खुद की लाइट नहीं है, बल्कि ये रिफ्लेक्ट करता है सनलाइट को, तभी हमें ये दिखाई देता है. और हम क्या देखते हैं कि जो चांद होता है, कभी ये हमें छोटा सा दिखाई देता है, कभी निस्फ जोन कुन फिर हना बड़ी पहन नेस्फ खुद अलावा पहन निस्फ से ज़्यादा हमें दिखाई देती है, 3/4. और कभी हमें फुल मून दिखाई देता है, कभी फिर से इसका साइज़ कम हो जाता है, फिर से हाफ मून बन जाता है, फिर से क्रीसेंट बन जाता है और फिर ये गायब हो जाता है. तो क्या वाकई में इसका साइज़ कम होता है, ज़्यादा होता है, इंक्रीज और डिक्रीज हो जाता है इसका साइज़? इन एक्चुअल इसका साइज़ कम नहीं होता है, मगर ये डिपेंड करता है. चांद का साइज़ जो है वो इन एक्चुअल चेंज नहीं होता है, मगर ये डिपेंड करता है कि चांद के किस पोर्शन पे, मान लीजिए ये चांद है, चांद के किस पोर्शन पे सनलाइट पड़ रही है और हमें कौन सा पोर्शन दिखाई दे रहा है. 2 चीज़ों पे डिपेंड है. ये जो फेजेस ऑफ मून है, कभी हमें चांद छोटा दिखाई दे रहा है, कभी हमें फुल मून दिखाई दे रहा है, कभी हमें हाफ मून दिखाई दे रहा है, कभी ये गायब होता है. तो ये जो फेजेस ऑफ मून है, ये असल में 2 चीज़ों पे डिपेंड करता है. एक तो ये कि चांद के किस पोर्शन पे सनलाइट पड़ रही है और हमें कौन सा, यानी अर्थ से हमें कौन सा पोर्शन दिखाई दे रहा है. यानी जो फेजेस ऑफ मून है ये 2 चीज़ों पे डिपेंड करता है. एक ये है कि चांद के किस पोर्शन, किस हिस्से पे सनलाइट पड़ रही है, और दूसरा ये कि अर्थ से हमें चांद का कौन सा हिस्सा दिखाई दे रहा है. So phases of moon depends upon 2 things. One is the sunlight and second one is the portion of the moon visible from the earth. तो यहाँ पे अगर हम देखेंगे जो पहला जो फेज़ है, पहला जो स्टेज है मून का, उसको हम कहते हैं न्यू मून. दिस स्टेज where the moon is between earth and sun. This is our moon. And this moon is in between sun and the earth. At this stage, no portion of the moon is visible to us. हमें चांद का कोई हिस्सा दिखाई नहीं देगा जब चांद अर्थ और सूरज के बीच में हो. तो इस स्टेज को हम कहते हैं न्यू मून. तो पहला फेज या पहला स्टेज जो चांद का होता है
اس کو ہم نیو مون کہتے ہیں. اس فیز میں ہمیں چاند دکھائی نہیں دیتا ہے, اور یہ فیز تب آتا ہے جب چاند ارتھ اور سن کے بیچ میں ہوتا ہے. تو اس کے بعد, یعنی اس فیز کے بعد, نیو مون فیز کے بعد جیسے ہی 1-2 دن ہو جاتے ہیں تو ہمیں کریسنٹ دکھائی دیتا ہے, ہمیں کریسنٹ دکھائی دیتا ہے. یتس ونان چھِ ژٔنٛدٕر, اَسہِ چھِ ژٔنٛدٕر یِوان اَتھِ. ٹھیک, تو پہلے فیز میں جو نیو مون تھا ہمیں کچھ بھی دکھائی نہیں دیا, سب کچھ ڈارک تھا, اندھیرا تھا. So first phase is new moon, when moon is not visible to us, and after couple of days, some portion of the moon is visible to us. چاند کا تھوڑا سا حصہ ہمیں دکھائی دیتا ہے, مان لیجیے یہ والا حصہ, اور یہ والا حصہ ہمیں دکھائی نہیں دیتا ہے. صرف یہ چھوٹا سا پورشن جو وائٹ میں نے رکھا ہے وہ ہمیں دکھائی دیتا ہے. تو اس سٹیج کو کہتے ہیں کریسنٹ سٹیج. کریسنٹ سٹیج یا ویکسنگ کریسنٹ سٹیج ہوتا ہے, اور اس میں ہمیں تھوڑا سا پورشن چاند کا جو ہے وہ دکھائی دیتا ہے. تو اس کے بعد ایک اور فیز آ جاتا ہے, تیسرا فیز آ جاتا ہے جس کو ہم فرسٹ کوارٹر بھی کہتے ہیں. فرسٹ کوارٹر کہتے ہیں, یا ہم اس کو ہاف مون بھی کہتے ہیں, ہاف مون بھی کہتے ہیں. اور اس سٹیج میں ہمیں نصف چاند دکھائی دیتا ہے. چاند کا آدھا ہی حصہ ہمیں دکھائی دیتا ہے, اور یہ قریباً نیو مون کے 7 دن بعد ایسا سٹیج آتا ہے جس کو ہم فرسٹ کوارٹر یا ہاف مون کہتے ہیں. تو چاند کا نصف ہی ہمیں دکھائی دیتا ہے. اس کے بعد کچھ دنوں بعد ہمیں ایک اور سٹیج چاند کا دکھائی دیتا ہے. تو اس سٹیج میں ہمیں صرف یہ والا جو وائٹ پورشن ہے یہ ہمیں دکھائی دیتا ہے, اور یہ جو ڈارک پورشن ہے یہ ہمیں دکھائی نہیں دیتا ہے. یعنی یہ سٹیج جو ہے اٹ از مور دین ہاف. یہاں پہ ہاف سٹیج تھا, ہاف مون ہمیں دکھائی دیا, اور یہاں پہ ہاف سے زیادہ یعنی 3/4 3/4 حصہ ہمیں دکھائی دے رہا ہے جو کہ برائٹ ہے. تو اس سٹیج کو ہم کہیں گے ویکسنگ. ویکسنگ مینز انکریزنگ گبوس. ویکسنگ گبوس. تو پہلا جو فیز ہے چاند کا وہ نیو مون ہے, when moon is not visible to us and the moon is between earth and sun. Then after a couple of days, after a few days, we see a small portion of the moon. Small portion of moon is visible to us, which is known as waxing crescent. After 7 days of new moon, we see half moon, that's also known as first quarter. Then we have, after a couple of days, we have 3/4 portion of the moon is looks brighter from the earth. That is known as waxing gibbous stage. Then after 14 days of new moon or 15 days of new moon, we get a full moon. We are able to see full moon from the earth. This is known as the second quarter.
and this is known as full moon stage. Full moon stage, when major portion of the moon is visible to us. Then we have another stage of the moon. Another stage of the moon is there when 3/4 of the moon is again visible to us. This portion is visible to us. This stage is known as waning gibbous. Waning gibbous. Waning gibbous. Waning means decreasing. Here the size of the moon seems to be decreasing. Here it was full moon. Now the size of the moon seems to be decreasing. This is known as waning gibbous. And then we have another phase of moon. This is now again half moon stage here. Half moon stage. And this portion is not visible to us, but this half portion is visible to us. This is known as third quarter. This is known as third quarter, or we can say half moon again. This is half moon again, and this happens on the 21st of the month. 21st day is the third quarter, which is also half moon. Then we have again a crescent. आखिरी फेज में हमें फिर से वैनिंग क्रीसेंट आता है, यानी चांद का थोड़ा सा हिस्सा हमें दिखाई देता है और बाकी जो है वो डार्क दिखाई देता है. ठीक. So this stage is known as waning crescent. Waning crescent. And after waning crescent, means after a couple of days we get new moon again. That means moon becomes invisible. So we have 8 phases of moon. First phase of moon is new moon, and during this period moon is not visible to us, and it is actually between earth and sun. Moon comes in between earth and sun, hence no moon is visible to us. This stage is known as new moon. After a couple of days, after a few days, some portion of the moon is visible to us. चांद का थोड़ा सा हिस्सा हमें दिखाई देता है, जिसे हम क्रीसेंट कहते हैं. चूंकि इसका साइज अब आगे बढ़ने वाला है तो हम इसको कहते हैं वैक्सिंग क्रीसेंट. तो न्यू मून के 7 दिन बाद हमें हाफ मून दिखाई देता है. हाफ मून दिखाई देता है जिसको हम फर्स्ट क्वार्टर भी कहते हैं. तो उसके बाद कुछ ही दिनों बाद हमें इसका साइज़ बढ़ जाता है, चांद का साइज़ बढ़ जाता है. 3/4 जो चांद का है, 3/4 जो चांद का है वो हमें दिखाई देता है. तो दैट स्टेज इज़ नोन एज वैक्सिंग गिबोस. उसके बाद हमें पूरा चांद दिखाई देता है. पूरा चांद हमें दिखाई देता है. हालांकि जो चांद का पिछला साइड है, बैक साइड है, वो हमें दिखाई नहीं देता है, मगर जो पोर्शन हमें आगे से चांद का आगे वाला जो हिस्सा है वो हमें दिखाई देता है. इट बिकम्स द फुल मून. दिस इज़ द सेकंड क्वार्टर. एंड देन वी हैव द वैनिंग गिबोस. अब इसका साइज़ फिर से कम होता जाता है, तो इसको हम कहते हैं, इस स्टेज को कहते हैं वैनिंग गिबोस. वैनिंग मीन्स डिक्रीजिंग. एंड देन वी हैव द थर्ड क्वार्टर. दैट्स अगेन हाफ मून. हमें निसफी चांद अब दिखाई देता है. तो उसके बाद हमारे पास एक और स्टेज है और एक फेज़ है. अब हमें फिर से ये क्रीसेंट दिखाई देता है. बेयी वहाँ चंद्र वापस आयत तो यानी अमुक साइज वापस वो गसान कम, लिहाजा वनो इसे तो वैनिंग क्रीसेंट. और वैनिंग क्रीसेंट के कुछ ही दिनों बाद न्यू मून हो जाता है. फिर से मून इनविजिबल हो जाता है
اور کچھ دنوں کے بعد پھر سے نکلتا ہے. تو یہ فیزز کنٹینیو ایک سائیکل بناتے ہیں. اینڈ دس cycle is completed in 29.5 days. That means from new moon to new moon it takes 29.5 days. From new moon to new moon, from new moon from new moon to new moon, moon takes کتنا ٹائم لگتا ہے نیو مون سے نیو مون تک؟ ٹیکس 29.5 days. 29.5 دن اس کو لگتے ہیں نیو مون سے پھر سے واپس نیو مون تک. تو اس طریقے سے ہم نے دیکھا کہ بہت سارے فیزز ہوتے ہیں چاند کے. تو نیکسٹ ویڈیو میں نیکسٹ لیکچر میں ہم پڑھیں گے سٹارز کے بارے میں اور کانسٹلیشنز کے بارے میں. انشاءاللہ پھر سے ملیں گے. شکریہ. تھینک یو.